अगर आप भी चाहते हैं कि दिल म्यूजिक भोजपुरी के ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे तो लाल बटन दबाकर चैनल को सब्सक्राइब जरूर करें और साथ में घंटी वाला निशान को जरूर दबाएं। आप सुन रहे हैं इमरान भाई सोनी के चैनल पर के सुपरहिट प्रस्तुति म्यूजिक बाय राजू बाबू। ओही दिनवे से किस्मत हमार सुतल रहता। ओही दिनवे से किस्मत हमार सुतल रहता। ओही दिनवे से किस्मत हमार सुतल रहता। जब से टूटल दिल बोतल उठल रहता। जब से टूटल दिल बोतल उठल रहता। आप सुन रहे हैं इमरान भाई सोनी के चैनल पर के सुपरहिट प्रस्तुति जिंदगी जियल बेकार भइल, चारों तरफ अन्हार भइल। कतही दिल न लागेला, झूठों में ओकर से प्यार भइल। झूठों में ओकर से प्यार भइल। जिंदगी जियल बेकार भइल, चारों तरफ अन्हार भइल। कतही दिल न लागेला, झूठों में ओकर से प्यार भइल। झूठों में ओकर से प्यार भइल। अपने लोगवा हमरा से रूठल रहता। अपने लोगवा हमरा से रूठल रहता। जब से टूटल दिल बोतल उठल रहता। जब से टूटल दिल बोतल उठल रहता। आप सुन रहे हैं इमरान भाई सोनी के चैनल पर के सुपरहिट प्रस्तुति presented by Albina Recording Studio, Simla। कहत रहे हो सनम जिंदगी संग ही बिताई बहो। माई के क्रिया खातानी कबहू न तह के भुलाई बहो। कबहू न तह के भुलाई बहो। कहत रहे हो सनम जिंदगी संग ही बिताई बहो। माई के क्रिया खातानी कबहू न तह के भुलाई बहो। कबहू न तह के भुलाई बहो। जियस कुमार में राज के साथे जुटल रहता। जियस कुमार में राज के साथे जुटल रहता। जब से टूटल दिल बोतल उठल रहता। जब से टूटल दिल बोतल उठल रहता। पता पारसा उर्फ सिरिसिया तमकुही रोड, presented by Dil Music।